प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर द'ऊं ध्याड़ें दे दौरे पर पोलैंड पुज्जे। आखेआ, लोकवाद लेई भारत ते पोलैंड दी प्रतिबद्धता गी हासल होग होर मजबूती। जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं दौरान आदर्श आचार संहिता दी खिलाफवर्जी पर तक्क रक्खने ते चुनाएं गी सुचारू ढंगै कन्नै संपन्न करोआने लेई भारती चुनां कमीशन ने जम्मू ते श्रीनगर च कायम कीते प्रदेश स्तर दे दो कंट्रोल रूम। इस ब'रे 23 अगस्त गी मनाया जाग राश्ट्री अंतरिक्ष दिवस। आखेआ केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें, पिछले ब'रे इस्सै ध्याड़े चंद्रयान 3 उतरेआ हा चंद्रमा पर। ते सेह्त सचिव होरें जम्मू कश्मीर च मंकी पॉक्स कन्नै निब्बड़ने दियें त्यारियें दा लैता जायजा। फिलहाल कोई मामला नेईं आया सामनै। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्जै थमां 23 अगस्त तोड़ी पोलैंड ते यूक्रेन दे द'ऊं ध्याड़ें दे सरकारी दौरे पर अज्ज पोलैंड पुज्जे। एह् दौरा दौनें मुल्खें कन्नै सरबंधें गी मजबूत देने दे मामले च बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। पिछले 45 ब'रें च श्री मोदी होर भारत दे पैह्ले प्रधानमंत्री न जेह्ड़े पोलैंड जा करदे न ते पैह्ले ऐसे प्रधानमंत्री न जेह्ड़े यूक्रेन जा करदे न। रूस ते यूक्रेन बश्कार चला करदे टकराव दौरान राजनीतिक संतुलन बनाना इक बड़ा औखा कम्म ऐ ते भारत इस गल्लै दी कोशश करा करदा ऐ जे एह् टकराव खत्म होई जा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज पोलैंड रवाना होने कोला पैह्ले आखेआ जे पोलैंड मझाटले यूरोप च मुक्ख माली भ्याल ऐ। उ'नें आखेआ जे भारत ते पोलैंड लोकतंत्र, बहुवाद ते दौनें राष्ट्रें बश्कार सरबंधें गी पक्क बनाने लेई वचनें बज्झी दी न। प्रधानमंत्री होर अज्ज बडलै पोलैंड दी यात्रा पर रवाना होए हे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे उंदी पोलैंड यात्रा दौनें देशें दे राजनीतिक सरबंध 70 ब'रे पूरे होने दे मौके पर होआ करदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ओह् आपसी साझेदारी गी होर अगड़ा बधाने लेई अपने मित्तर ते पोलैंड दे प्रधानमंत्री डोनाल्ड टस्क ते राष्ट्रपति एंड्रेज डूडा हुंदे कन्नै मलाटी बारै उत्सुक न। जम्मू कश्मीर विधानसभा दे औंदे चुनाएं दौरान गुमराह करने आह्ली खबरें गी रोकने ते चुनां प्रक्रिया गी सुचारू ढंगै कन्नै संपन्न करोआने लेई प्रदेश दे मुक्ख चुनां दफ्तर जम्मू ते श्रीनगर च कंट्रोल रूम कायम कीते गे न। इस्सै चाल्ली जिला सतह पर बी कंट्रोल रूम कायम कीते गे न। मकामी जिला चुनां अफसरें दे दफ्तर च कायम कीते गेदे एह् कंट्रोल रूम 24 घैंटे लोकें लेई उपलब्ध रौह्ङन। एह् चेता कराने आह्ली गल्ल ऐ जे जम्मू कश्मीर च 18 सितंबर कोला लेइयै 1 अक्तूबर तोड़ी त्र'ऊं मरह्लें च विधानसभा चुनां कराने दी जा करदे न। सांबा दे जिला चुनां अफसर होरें विधानसभा चुनाएं दी त्यारियें दा जायजा लैने लेई इक बैठक लोआई। इस बैठक च चुनां लेई नामजद कीते गेदे नोडल अफसर बी शामल होए। जिला चुनां अफसर होरें स्वीप तैह्त करोआए जाने आह्ले प्रोग्रामें दा जायजा लैने दे अलावा डाक मतपत्रें लेई कीती गेदी त्यारियें पर बी चर्चा कीती। एह्दे अलावा चुनाएं लेई सुरक्षा प्रबंधें पर बी सोच विचार कीता गेआ। 15 आइटम्स हैं जो हमने कंसर्न I expect कि कोई ऐसे ट्रिगर की जरूरत ना पड़े। इसलिए ना ये है कि टाइम है कि कोई ना कोई हम हल ढूंढ लेंगे। तो हमने डिफरेंट एक्टिविटीज़ के लिए नोडल ऑफिसर्स अपॉइंट किए हैं और ये उन नोडल ऑफिसर से एक इंटरेक्शन था, जिससे कि हम ये थोड़ा सा एक अनुमान लगा सकते, एक जायज़ा ले पाते कि हम तैयारी में कहाँ पहुँचे हैं। जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं गी दिखदे होई राजौरी जिले च चुनां आदर्श आचार संहिता गी सख्ती कन्नै लागू करने आस्तै 15 गश्ती टीमां कायम कीतियां गेइयां न। जिला प्रशासन दी तरफा कायम एह् टीमां सियासी पार्टियें आसेआ कीती जाने आह्ली कार्रवाइयें ते चुनां खर्चें पर तक्क रखङन। ये हमारी जो फ्लाइंग स्क्वाड टीम्स हैं, एफएसटीज, 15 एफएसटीज इस टाइम हमारी जो है वो अपॉइंट की गई हैं, जिनका मेन काम मॉडल कोड ऑफ कंडक्ट की वायलेशंस को चेक करना है। सी विजिल ऐप पे कोई भी कंप्लेंट सिटीजन अगर करते हैं कि किसी भी तरह का कोड ऑफ कंडक्ट का वायलेशन हो रहा है, तो उसके ऊपर 100 मिनट के अंदर अंदर वहाँ की जो नियरेस्ट एफएसटी टीम है, वो उसके ऊपर कार्रवाई करती है और उसकी इंफॉर्मेशन जो है वो डिस्ट्रिक्ट कंट्रोल रूम में इन्फॉर्म करती है। इस सारे प्रोसेस को मॉनिटर करने के लिए डिस्ट्रिक्ट राजौरी में कंट्रोल रूम एस्टैब्लिश किया गया है, जो 24 घंटा अलग-अलग तरीके से मॉनिटर करते हैं, ताकि कहीं से भी कोई भी कंप्लेंट आए तो उस कंप्लेंट पे एक्शन किया जाए। रियासी दे जिला चुनां अफसर विशेष महाजन होरें बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दे नुमाइंदें कन्नै बैठक लाइयै चुनां आदर्श आचार संहिता ते भारती चुनां कमीशन दी तरफा जारी होर दुए दिशा निर्देशें दे पालन पर चर्चा कीती। उ'नें सियासी पार्टियें गी आखेआ जे ओह् चुनां सरबंधी कुसै बी गतिविधि, रैली, जलूस जलसे ते प्रचार प्रोग्राम लेई प्रशासन कोला पैह्ले इजाजत हासल करन। कुछ नए पोलिंग स्टेशन ऐड किए हैं, वो कुछ ज़रूरत महसूस की गई, उसको लेके 424 से अब 436 पोलिंग स्टेशन है। स्वीप एक्टिविटी चल रही है, वोटर स्पेसिफिक भी और जनरलाइज्ड भी। अलग-अलग एज ग्रुप्स के वोटर्स, कुछ ऐसे वोटर्स जो स्पेशली एबल्ड हैं, कुछ ऐसे वोटर्स जो एज 80 से, 85 से ऊपर के हो गए हैं, उन सबको स्वीप के जरिए टच किया जा रहा है ताकि हम उनको एनकरेज करें कि वो आएं, निकलें, भारी तादाद में निकलें और वोट करें। भारती चुनां आयोग दे दिशा निर्देशें मुजब चुनाएं दे सिलसिले च केई चाल्ली दियां सिखलाई सरबंधी गतिविधियें तैह्त उधमपुर दे डीसी दफ्तर च सैक्टर अफसरें ते जोनल अफसरें दा सिखलाई कार्यक्रम शुरू कीता गेआ। एह्दे च उधमपुर दियां डिप्टी कमिशनर सलोनी राय मुक्ख तौर पर मजूद हियां। इ'नें अफसरें गी आजादाना, निरपक्ख ते रमानदारी कन्नै चुनां कराने बारै सिखलाई दित्ती गेई। अज्जै दे इस कार्यक्रम च अफसरें गी ईवीएम मशीनें दी बरतून बारै सिखलाई दित्ती गेई तां जे कुसै तकनीकी खराबी दे पैदा होई जाने पर मतदान दौरान कोई विघ्न नेईं पवै। जिसमें इनका प्री पोल एक्टिविटी में वल्नरेबिलिटी मैपिंग एनालिसिस करना, ताकि इंड्यूसमेंट फ्री इलेक्शंस हो और कोई भी ग्रुप किसी तरह की इंटिमिडेशन का फेस अगर करे, उसकी पॉसिबिलिटी है, तो उसको वो टाइमली हम असेस करके रिपोर्ट करें। तो आज सेक्टर ऑफिसर्स, जोनल ऑफिसर्स को उनकी सारी रिस्पॉन्सिबिलिटीज़ एंड ड्यूटीज़ के बारे में हम अवगत करा रहे हैं। पुंछ च हवेली हलके दे सहायक रिटर्निंग अफसर होरें अज्ज इक बैठक लाइयै चुनाएं लेई कीते जा करदे प्रबंधें दा जायजा लैता। इस बैठक दौरान ईवीएम ते चुनां सरबंधी होर दुए समेयान गी नमें सिरेआ चुस्त दुरुस्त करने ते उ'नेंगी खीरी रूप देने पर चर्चा कीती गेई। बैठक च एह् फैसला बी लैता गेआ जे चुनां कर्मियें दी सिखलाई लेई लगातार कार्यक्रम आयोजित कीते जान। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई एआरओ कदीर उल रहमान होरें इस बारै होर मती जानकारी दित्ती। मैनेजमेंट, उसके बाद हमारे जो हैं जितने भी इसमें हैं हमारे ट्रेनिंग, लॉजिस्टिक्स और जितने भी हमारे नोडल ऑफिसर थे, उनको सबको हमने आज यहाँ बुलाया था, उनको ब्रीफ किया है। जिला चुनां अधिकारी विकास कुंडल होरें अज्ज पुंछ जिले च सुरनकोट विधानसभा खेतर दा दौरा लाया। इस मौके उ'नें सुरनकोट तसील सदर दफ्तर च विधानसभा चुनां लेई बनाए गेदे स्ट्रांग रूम दा मुआयना करने दे कन्नो-कन्नी सुरनकोट च बनाए जाने आह्ले मतदान केंद्रें दा बी निरीक्षण कीता। चुनाव अधिकारी विकास कुंडल हुंदे इस दौरे दौरान सुरनकोट तसील प्रशासन दे अधिकारी बी उंदे कन्नै हे। रियासी च समाज कल्याण विभाग ने मुकामी नर्सिंग कालेज दे सैह्योग कन्नै सुव्यवस्थित मतदाता शिक्षा ते निर्वाचन प्रक्रिया स्वीप अभियान तैह्त विद्यार्थियें च चुनाएं सरबंधी जागरूकता पैदा करने आस्तै गतिविधियें दी श्रृंखला रंभी ऐ। इसदा मुक्ख मकसद दुनिया दे सभनें शा बड्डे लोकतंत्र च मतदान दे म्हत्तव बारै लोकें गी जानकार बनाना ते पैह्ली बारी वोट पाने आह्ले मतदाताएं गी वोट पाने दे अपने हक दा इस्तेमाल करने बारै शिक्षित करना ऐ। इस कार्यक्रम च विद्यार्थियें बड़े मते उत्साह कन्नै बड़ी गिनतरी च हिस्सा लैता। कार्यक्रम राहें विद्यार्थियें गी चुनां सरबंधी जागरूकता ते मनोरंजन गतिविधियें च सक्रियता कन्नै हिस्सा लैने लेई शानदार मंच उपलब्ध करोआया गेआ। समाज कल्याण विभाग मुजब जम्मू कश्मीर च इस ब'रे होने आह्ले चुनाएं च वोट पाने दे म्हत्तव पर जोर दित्ता गेआ ऐ ते आखेआ गेआ ऐ जे विद्यार्थी वोट पाने जनेह् लोकतांत्रिक अधिकार दी बरतून करन ते राष्ट्र दी लोकवादी प्रक्रिया च योगदान देन। सरकार ने दस्सेआ जे जम्मू कश्मीर विधानसभा चुनाएं गी ध्यानै च रखदे होई केंद्र ने कश्मीर सूबे च नीम सुरक्षा बलें दियां तकरीबन 300 कंपनियां तैनात कीतियां न। एह् कंपनियां श्रीनगर, बांडीपोरा, हंदवाड़ा, गांदरबल, बडगाम, कुपवाड़ा, बारामूला, अनंतनाग, शोपियां, पुलवामा, अवंतीपोरा ते कुलगाम च तैनात कीतियां गेइयां न। इंदे च सीआरपीएफ, बीएसएफ, आईटीबीपी ते एसएसबी शामिल न। जम्मू दे डिप्टी कमिशनर सचिन कुमार वैश्य होरें आखेआ जे मकामी प्रशासन आसेआ सरकारी स्कीमें गी लागू करने च मीडिया दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण ऐ। अज्ज जम्मू च आईआईएमसी दे विद्यार्थियें दे नमें बैच गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे विद्यार्थी सरकार दे ब्रांड एम्बेसडर न ते उ'नेंगी समें-समें पर सरकारी स्कीमें बारै लोकें गी जानकारी देनी लोड़चदी। आईआईएमसी दे डायरेक्टर डाक्टर दिलीप कुमार होरें आखेआ जे संस्थान दे हर बैच दे विद्यार्थियें गी बड्डे अधिकारियें कन्नै मलाटी कराई जंदी ऐ तां जे उ'नेंगी पता लग्गी सकै जे सरकारी खबरां कि'यां देनियां न। विद्यार्थियें गी जम्मू दूरदर्शन समाचार दे सहायक निदेशक ते आईआईएमसी दे ऑफिशियल ऑन स्पेशल ड्यूटी ते एकीकृत वित्त सलाहकार विवेक पाठक होरें बी विद्यार्थियें गी संबोधित करदे होई मकामी प्रशासन च मीडिया दी भूमिका कन्नै अवगत करोआया। Honorable Prime Minister, provided by Government of J&K. Deputy Commissioner of Udhampur District. Media का क्या रोल रहता है एडमिनिस्ट्रेशन में और किस तरह से ऑथेंटिसिटी को मेंटेन करना ज़रूरी है। तो I would like to call Sachin sir on the dais. अभी ऑफिस में बैठा था, कोई एक आया, सिफारिश से अपना है। I wouldn't name them, those people. Firstly, we heard the name of Lord Repanna. Disasters के टाइम पे चीजें मिसरिपोर्ट होती है या पैनिक। कंस्ट्रक्टिव उसी भारत देश के लिए काम करते हैं, सेल्फ वो चेंज नहीं हो जाएगा। बड़ा जानकर खुशी मिलती है कि जैसे हर कोई अपनी फील्ड में जो एक्सपर्टीज होता है वो ढूंढना चाहता है, उसी तरीके से आप लोग भी जो जर्नलिज्म का फील्ड है, ठीक है, जर्नलिज्म जिसको आप पत्रकारिता बोलते हैं हिंदी में, उसके जो फील्ड है, तो उसमें आप एक्सपर्ट बनते हैं। और एक्सपर्ट कैसे बनते हैं? आप प्रैक्टिस से ही नहीं बनते, जबकि आप पढ़ाई करते हैं। जितने भी बड़े नाम हैं मीडिया हाउसेस में, वो लगभग, मतलब कि 95%, 96% लोग जो हैं वो आईएमसी से कोर्सेज करके गए हैं और आज उनका नाम है। मीडिया के विद्यार्थी आईएमसी जम्मू के जो हैं, उनके बीच डीसी जम्मू सचिन जी आए थे। उनके कर्तव्यों को, पॉजिटिव पत्रकारिता कैसी होनी चाहिए, इसके बारे में बताया। उनका बहुत बहुत बच्चों की तरफ एक लगाव भी दिखा और बच्चों ने उनसे बहुत कुछ सीखा, बहुत सारे प्रश्न भी पूछे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें नौजवानें गी म्यारी शिक्षा हासल करोआने दे अलावा शोध ते नवाचार लेई स्हूलतां हासल करोआने पर जोर पाया ऐ। राष्ट्रपति होर अज्ज फरीदाबाद च J.C. Bose University of Science and Technology, YMCA दे सालाना दीक्षांत समारोह गी संबोधित करा करदियां हियां। उ'नें नौजवानें दा बी आह्वान कीता जे ओह् अपनी शिक्षा ते योग्यता दा मुल्खै दे विकास बाद्धे ते लक्ष्य गी हासल करने आस्तै उपयोग करन। समारोह का दिन हर विद्यार्थी के जीवन का अत्यंत महत्वपूर्ण अवसर होता है। इस दिन आपको आपके कई वर्षों का परिश्रम का फल प्राप्त होता है और आप अपने करियर के नए चरण में प्रवेश करते हैं। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे इस ब'रे 3 अगस्त गी राष्ट्री अंतरिक्ष दिवस मनाया जाग। उ'नें दस्सेआ जे पिछले ब'रे अज्जै दे गै ध्याड़े चंद्रयान 3 चंद्रमा दी दक्खनी भेठा पर उतरेआ हा। उ'नें आखेआ जे एह् पैह्ला राष्ट्री अंतरिक्ष दिवस होग जिसी बड़े उत्साह कन्नै मनाया जाग, तां जे नौजवान पीढ़ी गी अंतरिक्ष खेतर च होआ करदे विकास बाद्धे कन्नै परिचित कराया जाग। कोई मिशन, अंतरिक्ष मिशन वहां जाकर के लैंड हुआ था और प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने इस मिशन को सदा फॉलो भी किया और जिस दिन ये लैंडिंग हुई, उस दिन भी वो वर्चुअल माध्यम से जुड़े हमारे अंतरिक्ष वैज्ञानिकों के साथ और फिर उन्हीं के द्वारा ये घोषणा की गई थी कि प्रतिवर्ष इस दिन को राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस के रूप में मनाया जाएगा। ये एक अवसर भारतीय रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें गी Global Central Banker Report Card च लगातार दूए ब'रे ए रेटिंग प्राप्त होई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सेंट्रल बैंक प्रमुखें च रेटिंग च सभनें कोला उच्ची रेटिंग प्राप्त करने पर उ'नेंगी मुबारकबाद दित्ती ऐ। ग्लोबल फाइनेंस मैगजीन अपने वार्षिक मूल्यांकन च दुनिया भर दे तकरीबन 100 प्रमुख आर्थिक खेतरें दे केंद्री बैंक गवर्नरें दे कम्में दा मूल्यांकन करदा ऐ। श्री दास होरें सभनें कोला बड्डा सम्मान होर छड़े द'ऊं बैंकरें कन्नै सांझा कीता ऐ। एह् न डेनमार्क दे क्रिश्चियन केटल थॉमसन ते स्विट्जरलैंड दे थॉमस जॉर्डन। ए प्लस कोला एफ दे ग्रेडिंग सिस्टम च जिनें कारकें पर विचार कीता जंदा ऐ, उंदे च मंगाई पर काबू पाना, आर्थिक विकास, मुद्रा स्थिरता ते शरह सूद प्रबंधन शामिल न। जम्मू कश्मीर च हालांकि हुनै तोड़ी मंकी पॉक्स दा कोई बी मामला सामने नेईं आया ऐ, पर सेह्त अधिकारियें दी तरफा कल इक बैठक दौरान इस बारै जन सेह्त एजेंसी दियें त्यारियें दा जायजा लैता गेआ। सेह्त मैह्कमे दे सैक्रेटरी सैयद आबिद रशीद शाह होरें बैठक दी प्रधानता करदे होई आखेआ जे विश्व सेह्त संगठन दी तरफा मंकी पॉक्स गी इक आपदा घोशत कीता गेआ ऐ ते इस लेई असेंगी कुसै बी चाल्ली दी स्थिति कन्नै निब्बड़ने आस्तै त्यार होना लोड़चदा। राष्ट्री बुजुर्ग नागरिक दिवस दे मौके पर उधमपुर दे सीनियर सिटीजन क्लब दी तरफा देविका दिव्यांग आश्रम च इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ। इस मौके पर पद्मश्री सम्मानित रुमालो राम होर मुक्ख परौह्ने हे। वक्ताएं समारोह दौरान बुजुर्ग नागरिकें दे योगदान ते समाज लेई उंदी भूमिका पर अपने विचार प्रकट कीते। भी करवाते हो। खूब लड़ी मर्दानी वो। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।